कोटी कोटी कृषकों पाई आसिला खुशी खबर। समस्ते यही खबर शुणी खुशी होइजिबे। एही दिन मिलिबो पीएम किसान योजनार 19तम किस्ती। तो जो माने आज पर्यंत आवेदन करिनाहांती तेबे आवेदन करंतु। आपण माने मध्य निश्चय एही पीएम किसान योजनार लाभ पाई पारिबे। तो समस्तंक मनरे गोटिए प्रश्न हेउथिबो, एही पीएम किसान योजना केबे आसीबो? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एही पीएम किसान योजनार 19तम किस्ती केबे रिलीज हेबो ताहा घोषणा करिसंती। एही वीडियो माध्यम रे मु आपण माननकु कहिबी, तेणु वीडियो को स्किप न करी लास्ट पर्यंत देखंतु। जदि आपण माने एही किस्ती गुडाक पाउनाहांती कि आपणक किस्ती गुडाक अटकिछि, तेबे कोन करिबाकू पड़िबो मु आपण माननकु एही वीडियो माध्यम रे कहिबी। जे माने एही पीएम किसान योजना आगरु पाउथिले तो एबे पाउनाहांती, तांकु मध्य कोन करिबाकू पड़िबो एही वीडियो माध्यम रे मु आपण माननकु सबु किछि डिटेल्स कहिबी। तेणु वीडियो को गोटे लाइक करंतु। मो चैनल को प्रथमे आसीथिले गोटे सब्सक्राइब करी ऑल नोटिफिकेशन को ऑन करंतु। फलरे सरकारी तथा बेसरकारी योजना गुड़िक मो चैनल साहाय्य रे आपण माने प्रथमे पाई पारिबे। तो देरी न करी चलंतु वीडियो को स्टार्ट करिवा। एही खबर गतकाली 10:10 PM रे न्यूज 7 न्यूज रे प्रकाश पाइछि। मो चैनल सबुले आपण माननकु सठिक तथ्य प्रदान करिथाए एवं सठिक खबर प्रदान करी आसुथिबो। तो आसंतु जानिबा एही पीएम किसान योजनार 19तम किस्ती केबे आसीबो। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि बा पीएम किसान योजनार हिताधिकारींक पई बड़ खुशीर खबर। 19तम किस्तीर अपेक्षा रे थिबा लाभार्थींक बैंक खाता रे आसंता मास टंका जमा हेबो। देखंतु, प्रधानमंत्री किसान निधि बा पीएम किसान योजनार हिताधिकारींक पई बहुत बड़ खुशी खबर आसिला। तो जेउ माने 19तम किस्ती को अपेक्षा करिथिले, अपेक्षार अंत घटी जाइछि। सेमानंक बैंक खाता रे आसंता मास टंका जमा हेबो। तो समस्तंक मनरे गोटिए प्रश्न हेउथिबो, एही पीएम किसान टंका केबे आसीबो? ए नै तारीख मध्य चूड़ांत होई सारिछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसंता मास 24 रे बिहार रु 19तम किस्ती चाषींक अकाउंट को पठाइबे। देखंतु आज्ञा, ए नै तारीख घोषणा करा जाइछि। प्रधानमंत्री निजे घोषणा करिसंती। एही पीएम किसान टंका आसंता मास 24 तारीख रे बिहार रु, तो देखंतु आज्ञा, प्रधानमंत्री बिहार रु 19तम किस्ती समस्त योग्य चाषींक अकाउंट को पठाइबे बोली कहिसंती। जदि आपण माने योग्य हिताधिकारी, तेबे एही पीएम किसान टंका आपण माने निश्चय पाइबे। जदि आपण माने किस्ती टंका आगरु पाउथिले तो एबे पाउनाहांती, तेबे आपण माने यथाशीघ्र सीएससी सेंटर को जाई आपण मानकर केवाईसी करंतु। जदि केवाईसी न करिवे तेबे आगकू किस्ती टंका पाई पारिबे नाही। तो देखंतु, आपण माने निकटस्थ सीएससी सेंटर को जाई यथाशीघ्र आपण मानकर पीएम किसान योजना रे केवाईसी करंतु। तापरे आपण मानकर एही पीएम किसान योजना रे जमी जांच करंतु। सही सीएससी सेंटर को जाई आपण माने केवाईसी करि पारिबे। एही पीएम किसान योजना रे आपण मानकर जमी जांच करंतु। तापरे आपण माने जेउ अटकी थिबा किस्ती गुडाक आपण माने एकाथर के पाई जिवे। तो आपण माने यथाशीघ्र केवाईसी करंतु। तापरे रविवार एहारो सूचना देइछंती केंद्र कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान। एहा पूर्वरु योजनार 18तम किस्ती अक्टोबर 5 तारीख रे महाराष्ट्र रु जारी करा जाइथिला। देखंतु, गतकाली अर्थात रविवार एहारो सूचना देइछंती केंद्र कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान। एहा पूर्वरु देखंतु 18तम किस्ती अक्टोबर 5 तारीख रे महाराष्ट्र रु सरकार जारी करिथिले। तो गत आमे 18तम किस्ती अक्टोबर 5 तारीख रे पाइथिले। तो आपण माने जदि योग्य हिताधिकारी, तेबे निश्चय एही पीएम किसान योजना पाई पारिबे। जदि आपण माने
ଅଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ତେବେ ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର କେବେ ହେଲେ ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେନି। ଆପଣମାନେ ଯଦି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଉଥିଲେ ଆପଣମାନେ ଆଉ ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ ଯଦି ଆପଣମାନେ ଅଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ। ତ ଯଦି ଆପଣମାନେ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ତେବେ ସବୁତକ କିସ୍ତି ଗୁଡ଼ାକ ଆପଣମାନେ ପାଇପାରିବେ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁମାନଙ୍କର ଏହି କିସ୍ତି ଟଙ୍କା ଅଟକିଛି ଏହି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସୁନାହିଁ ତେବେ ଆପଣମାନଙ୍କର ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ଗୁଡ଼ିକୁ ପ୍ରଥମେ ଠିକ୍ ଭାବରେ ରଖନ୍ତୁ ବା ଠିକ୍ ଭାବରେ ଅପଡ଼େଟ୍ କରନ୍ତୁ। ପ୍ରଥମେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼, ଯଦି ଆଧାର କାର୍ଡ଼ ଠିକ୍ ଅଛି ଏବଂ ବ୍ୟାଙ୍କ ପାସବୁକ୍ ଠିକ୍ ଅଛି ତେବେ ନିଶ୍ଚୟ ଏହି ଟଙ୍କା ମିଳିବ। ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଥମେ ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ଯେଉଁ ନାମ ଅଛି ପାସବୁକ୍ରେ ମଧ୍ୟ ସେହି ନାମ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ଯଦି ଟିକିଏ ଏପଟ ସେପଟ ହେଲେ ଏହି କିସ୍ତି ଟଙ୍କା ଆସିବ ନାହିଁ। ତାପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଲିଙ୍କ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣମାନେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଲିଙ୍କ କରିବେ ନାହିଁ ତେବେ ଏହି କିସ୍ତି ଟଙ୍କା ଆସିବ ନାହିଁ। ତାପରେ ଆପଣମାନଙ୍କର ପାସବୁକ୍ରେ ଆଧାର ଲିଙ୍କ କରନ୍ତୁ ବା ଡିବିଟି ଲିଙ୍କ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଡିବିଟି ଲିଙ୍କ କରିବେନି ତେବେ ଆଗକୁ ଆସୁଥିବା କିସ୍ତି ଗୁଡ଼ାକ ଟଙ୍କା ଆପଣମାନେ କେବେ ହେଲେ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତ ଆପଣମାନେ ଯଥାଶୀଘ୍ର ଡିବିଟି ଲିଙ୍କ କରନ୍ତୁ। ତାପରେ ଏହି ଯୋଜନାରେ 9.5 କୋଟିରୁ ଅଧିକ ଚାଷୀ ଉପକୃତ ହେଉଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ହିତାଧିକାରୀ 2,000 ଟଙ୍କା ଲେଖାଏଁ ମିଳୁଛି। ବର୍ଷକୁ 6,000 ମିଳୁଥିବା ବେଳେ ପ୍ରତି 4 ମାସରେ 2,000 ଟଙ୍କା 3ଟି କିସ୍ତିରେ ବିତରଣ କରାଯାଉଛି। ସରକାର ଏହି କିସ୍ତି ପାଇଁ 20,000 କୋଟିରୁ ଅଧିକ ଅର୍ଥ ବ୍ୟୟବରାଦ କରିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଏହି ଯୋଜନାରେ 9.5 କୋଟିରୁ ଅଧିକ ଚାଷୀ ଉପକୃତ ହେଉଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ହିତାଧିକାରୀ 2,000 ଟଙ୍କା ମିଳୁଛି। ବର୍ଷକୁ 6,000 ଟଙ୍କା ସମସ୍ତଙ୍କୁ ଏହି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାରେ ମିଳୁଛି। ତ ଆପଣମାନେ ଗୋଟିଏ କିସ୍ତିରେ 2,000 ଟଙ୍କା ପାଉଛନ୍ତି। ତ 3ଟି କିସ୍ତି ବର୍ଷକୁ ଆସୁଛି। ତ 3ଟି କିସ୍ତି ମିଶିଲେ ବର୍ଷକୁ 6,000 ଟଙ୍କା ଆସୁଛି। ତ ସରକାର ଏହି କିସ୍ତି ପାଇଁ 20,000 କୋଟିରୁ ଅଧିକ ବ୍ୟୟବରାଦ କରିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ସରକାର ସମସ୍ତ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ 20,000 କୋଟିରୁ ଅଧିକ ବ୍ୟୟବରାଦ କରିଛନ୍ତି। ତାପରେ ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଛୋଟ ଓ ସୀମାନ୍ତ କୃଷକଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିରତା ପ୍ରଦାନ କରିବା। ଏହାଦ୍ୱାରା ଚାଷୀଙ୍କୁ ଦେଶର ଉତ୍ପାଦନ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହନ କରିବ। ନିଜର ଜୀବିକା ସୁରକ୍ଷିତ ହୋଇପାରିବ। ଦେଖନ୍ତୁ ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ରହିଛି ନା ଛୋଟ ଓ ସୀମାନ୍ତ କୃଷକଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିରତା ପ୍ରଦାନ କରିବା। ତ ଦେଖନ୍ତୁ ସମସ୍ତ କୃଷକଙ୍କୁ ଏହି ଆର୍ଥିକ ସ୍ଥିରତା ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଏହାଦ୍ୱାରା ଚାଷୀଙ୍କୁ ଦେଶର ଉତ୍ପାଦନ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହନ କରିବ। ତାପରେ ନିଜର ଜୀବିକା ସୁରକ୍ଷିତ ହୋଇପାରିବ। ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ନିଜର ଜୀବିକା ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷିତ ହୋଇପାରିବ। ତ ଏହା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି କହିଛନ୍ତି। ତ ଆପଣମାନେ ଯଥାଶୀଘ୍ର ଏହି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାରେ ଆବେଦନ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏହି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଲାଭ ଉଠାନ୍ତୁ। ତ ଏହା ଥିଲା ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ଛୋଟିଆ ଅପଡ଼େଟ୍। ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ କୌଣସି ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ତେବେ କମେଣ୍ଟ ସାହାଯ୍ୟରେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରିପ୍ଲାଏ ଦେବି। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ପ୍ରଥମେ ଆସିଥିଲେ ଗୋଟିଏ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ୍କୁ ଅନ୍ କରନ୍ତୁ। ଫଳରେ ସରକାରୀ ତଥା ବେସରକାରୀ ସବୁ ଯୋଜନା ଗୁଡ଼ିକ ମୋ ଚ୍ୟାନେଲ ସାହାଯ୍ୟରେ ଆପଣମାନେ ପ୍ରଥମେ ପାଇପାରିବେ। ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।